चर्चा लेके आई हूँ, बहुत अच्छा है। और पहले आइए देवों के देव महादेव की चरणों में प्रणाम करते हैं। मेरा प्रणाम स्वीकार हो के एक शिव चर्चा लेके आई हूँ। पूरा गाना सुनना, लाइक करना, सब्सक्राइब करना, अपने दोस्तों से शेयर करना और पूरा गाना सुनना। देखिए शंकर जी क्या करते हैं और अपना बेटा बेटी क्या करते हैं। ऐसा गाना मैं लेके आई हूँ, पूरा गाना सुनना। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। कैसे ओराई दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। फलवा खतिर हम बगिया लगवनी, फलवा खतिर हम बगिया लगवनी। से हो बगिया गोयल झुराई हो, दिनवा कैसे ओराई। से हो बगिया गोयल झुराई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। बेटी जनमवनी हम होई है सहारा, से हो बेटी भैली पराई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। जब हम गईनी शिव के चरण में, जब हम गईनी शिव की चरण में, जब हम गईनी शिव की भजन में, सब दुखवा गईले ओराई हो, दुखवा कैसे ओराई। सब दुखवा गईले ओराई हो, दुखवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दुखवा कैसे ओराई। जब हम गईनी शिव के चर्चा में, जब हम गईनी शिव गुरु के चर्चवा में, सब दुखवा गईले ओराई हो, दुखवा कैसे ओराई। सब दुखवा गईले पराई हो, दुखवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दुखवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हम गईनी गुरु के भजन में, जब हम गईनी शिव गुरु की चर्चवा में, सब दुखवा गईले पराई हो, दुखवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दुखवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दुखवा कैसे ओराई। से हो बेटा गईने या लगाई हो, दुखवा कैसे ओराई। से हो बगिया गईले झुराई हो, दुखवा कैसे ओराई। से हो बेटी भइली पराई हो, दुखवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो,
दुखवा कैसे उड़ाई। नमस्ते। पूरा गाना सुनना।